हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां। पाण लाइ बंगला महल अडाई, पाण लाइ बंगला महल अडाई। मुंहिंजा खावां घर भी डहराई, कुछूं त बदकार असां। हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां। पंजाब ऑक्सफर्ड में ॿार पढ़ाई, मुंहिंजनि लाइ ठहियल सरकारी स्कूल उताक बणाई। तुंहिंजे नज़रनि में जाइ लई बेकार असां। हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां। मूंखे बेडो हथकड़ियूं हणाई, मूं ते गदारी जा केस हलाई। नाहियूं तुंहिंजा जो ताबेदार असां। हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां। 12 धारनि जी रोज़ लोद घुराई, ॾोकड़े वज़तनि जा शनाती कार्ड ठहराई। तो जीअं ॼाणू न ज़मीर जो करण वापार असां। हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां। सिंध सां मोहबत करण असां सिखियो आहे, ज़मीर असां पंहिंजो विकियो नाहे। सचल बिटाई शाह इनायत शहीद जा पैरोकार असां। हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां। रिंद सच सरासर लिखियो आहे, सजाद सवाइ रब जे के खां डिॼणो नाहे। नाहियूं तुंहिंजा चमचा ऐं कमदार असां। हक गुरू तभी गदार असां, सच चऊं तभी गदार असां।